संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। पहली हमन ह कलमी आमा पहली खात रहेन, आप मन ल पता है। तो कलमी आमा जब पहली खान, त दूसरा यहाँ चुराए बर जात रहेन बहुत मुश्किल से, यानी कि एक आठ आना अगर मिल जाए पाँच आना, त बहुत खुशी होए। अउ आज अपन बाड़ी है, खेत है, ये जगह कलमी आमा ऐसे लटके है कि भयंकर ज़्यादा। अउ बड़े-बड़े कलमी आमा एमेर फरे है, लेकिन खाए के मन नहीं करे ये जगह, ठीक है। अउ ये जो आमा है ना, नानचन छोटे-छोटे रहन त ज़्यादा मतलब शौक लगे आमा खाए के। अउ कहीं भी मंझनी मंझना घाम में निकल जात रहेन आमा खाए बर। अउ जब बड़े हो जाबे तहाँ ले काम धाम के सेती अउ सब चीज़ खर्चा बढ़ जाथे, जेकर वजह से दिमाग ह एती ओती बंट जाथे, तेकर सेती यानी कि ज़्यादा इंटरेस्ट नहीं रह पाए। अउ जब छोटे रहिथन त आमा खाए के मन एकर सेती अउ ज़्यादा करथे, मतलब मोर अनुभव है भाई कि न तो पैसा के जरूरत रहे, न तो पैसा कमाए के जरूरत रहे, न तो जीवन चलाए के जरूरत रहे, बस घर में खाना रहिथे अउ एती ओती गली खोर में बाग बगीचा में घूमना रहिथे, तो टेंशन नहीं रहे। जब जवाबदारी आथे धीरे धीरे बड़े बाढ़त जाबे ना, तहाँ ले जवाबदारी के वजह से सब चीज़ में जो लगाव है, इंटरेस्ट है, वो कम हो जाथे। ऐसे मोला लगथे भाई, आप मन के का रुझान है, वो आप मन बताहू, ये मोर रुझान है। तो वैसने अभी दे फरे कलमी आमा हाथ में आके भी तोड़त नहीं हो, देख सकत हो। अउ पहली यही है, अभी तो तीर में है, ठीक है, जमीन में बैठे हुए हैं दे, जमीन में बैठे हुए चड्डा पहन के, अउ जस्ट हाथ में रही के बाद भी तोड़त नहीं हो, तो ऐसे है। अउ ओ डहर भी देखूँ तो बड़े-बड़े कलमी आमा फरे है। अब कई झन कमेंट करही, मैं जानत हूँ कि भाई मोला भी देना कलमी आमा, मोर बर तोड़ना एक आठ ठन, ऐसे करके कमेंट करही, तो मैं नहीं तोड़ सकूँ भैया। काबर, हाँ, जगह में आहूँ तो एक आध अपन जैसे भी खाए वाए बर हो जाही, लेकिन तोड़ के मंगाहूँ तो मैं नहीं ला सकूँ, मैं पहले बतात हूँ। तो ये अउ अइसन अभी बहुत सारे में, बहुत सारा मेर आमा पेड़ है, अउ जो लगभग प्रायः सबो हा कलमी आमा है पूरा, जो इधर से फरे हैं। तो वो पास ले आप ला दिखाहूँ कि कतना कन है, तो दिखात हूँ। ये देख सकत हो, ऐसे वीडियो में छोटे दिखत होही, लेकिन अगर हाथ में पकड़हूँ तब समझ में आही साइज एकर। ये दे, अतका जड़ हवे, बड़े बड़े। दू आमा करहूँ त मोर एक हाथ में नहीं आए। ये देख सकत हो, अउ ये खट्टा भी नहीं है, लगभग ना के बराबर खट्टा है, काफ़ी अच्छा मीठा है ये वाला आमा है जो है। अउ लेकिन दिक्कत है कि यहाँ बेंदरा उंदरा भी ना बहुत आए चालू हो गए हैं। अउ एक गांव में जो बेंदरा आथे ना, लगभग वह 40-50 ठन बेंदरा आथे। तो बेंदरा से अगर बच जाही तो वो बड़े बाढ़ सकत है, नहीं तो यही अवस्था में एकर खत्म हो सकत है। तो चलो मिलथन अउ कोई नया वीडियो में या नया ब्लॉग में। अब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। काफ़ी मीठा है।